शंख चक्र गदा पद्म प्रभु के। और वैजयंती गल में माला। और मोर मुकुट पीताम्बर वाला, आप बजा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, वैजयंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर वाला, आप बजा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, वैजयंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर वाला, आप बजा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, वैजयंती गल में माला। ये डॉक्टर मुकेश 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। हमारे बीच में आज के इस कार्यक्रम की रिकॉर्डिंग चली हुई है। पी मलिक यूट्यूब चैनल 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। जिस समय वासुदेव और देवकी कंस की कैद में थे, आदरणीय दयानंद सन ऑफ मेहरू जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सात संतान पहले पैदा हुई। आठवें पुत्र के रूप में जब देवकी के गर्भ से विष्णु भगवान का जन्म होया, देवकी ये कहती है कि महाराज, ऐसा महसूस होता है कि साक्षात विष्णु भगवान ने जन्म लिया हो। न्यू बोल्या, "अरे तू पागल है, अरे इससे पहले सात चले गए, वो कंस पापी इसने भी नहीं छोड़ेगा, मैं नहीं मानता इन बातों को।" आप विष्णु भगवान अपना चतुर्भुजी रूप दिखाते हैं, क्या चिंता करने की जरूरत ना है। सारी सृष्टि का खेल अपने शरीर के अंदर दिखाते हैं, अपने अंगों के नाम गिणाते हैं कि मुहूर्त न्यू हूं, पहले नंबर पर क्या लिखा, क्या कहा। और मस्तक में मेरा तपलोक, मस्तक में मेरा तपलोक। जहाँ 12 सूर्य ये तप्या करे, घिट्टी के मां जनलोक, जहाँ लाख 84 ये खप्या करे। छाती के मां यो सुरग लोक, जहाँ देवता हर हर जप्या करे। नाभि के मां नाभ कमल, जहाँ ब्रह्मा सृष्टि रच्या करे। नाभि के मां नाभ कमल, जहाँ ब्रह्मा सृष्टि रच्या करे। मध्य भाग में अतल बण्या, मध्य भाग में अतल बण्या। शिव जी ले अमृत प्याला, मोर मुकुट पीताम्बर वाला, आप बजा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, वैजयंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर वाला, आप बजा मुरली आला। चड़ाना गांव से भाई काला 100 रुपये देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। मेरे लिए बहुत ही आदरणीय, बड़े अच्छे संस्कृति प्रेमी हैं भाई रामकरण जेवरा गांव से, 100 रुपये देते बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। और ये स्वर्गीय गुरुजी मास्टर सतबीर जी के नाम से 100 रुपये से मान सम्मान करते भाई का बड़ा बड़ा धन्यवाद है, धन्यवाद। कि भाई ने भी 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मस्तक में मेरा तपलोक जहाँ 12 सूर्य तप्या करें, घिट्टी के मां जनलोक जहाँ लाख 84 खप्या करें, छाती के मां स्वर्ग लोक जहां देवता हर हर जप्या करें, नाभि के मां नाभ कमल जहां ब्रह्मा सृष्टि रच्या करें। मेरा मध्य भाग मां तल बण्या जहां शिव जी ले रहा मृगशाला, मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली वाला। 2 नंबर पे क्या लिखा है, क्या कहा? और गोड्यां के गोड्यां के मां तल बण्या रे, गोड्यां के मां तल बण्या। चार वेद कहते बाणी, भिंडी के मां सतल बण्या। जा बलि गया सबनै जाणी। गड्यां के मां महासतल, जहां शेष नाग राजा राणी। एडी के मां बण्या तलातल, जो रात दिना बहता पाणी। एडी के मां बण्या तलातल, रात दिना बहता पाणी। और पंजां में पाताल। ओ, पंजां में पाताल लोक, अमृत का पत्ता। मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, जंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली आला। अरे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम। ओ अरे भज प्यारे तू सीताराम। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ये हमारे लिए बहुत ही आदरणीय गौशाला के प्रधान जी, जय भगवान जी, 500 रुपये से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय बड़े भाई सोनू वर्मा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। माजरा गांव से आदरणीय कृष्ण पंडित जी महाराज 100 रुपये देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। भाई नवीन कृष्ण भाई 100 रुपये देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। तीसरे नंबर पे क्या लिखा है, क्या कहा? सरसाट से न्यू सरपंच साहब, अगला सरपंच यो ए बनेगा भाई, देख लियो, इन्हें दे दियो वोट सारे। ये उरे बैठे, ये दे दियो, बणे जागा यो। हाँ, देखे, फिर तो देने पड़ेंगे, एक नोट और दे गया, 100 का यो। हाँ, अब मैं भी देण आऊंगा तने वोट। अगले और सोचिया। वह कई बार बैठ जाए जा सूत। ऊपर वाला तो हो रहा, ब्याणा खेड़ा गांव है, सुण्या होगा ब्याणा खेड़ा, जींद बरवाला रोड पर है ब्याणा खेड़ा। कई साल पहले आया था सरदार जी कंपेन लेके, पिछली साल फेर सूत बैठ गया, कंपेन लेके आ गया, गाम का नाम भूल गया, ब्याणा खेड़ा चित्त उतर गया। ताऊ तै टकरा, बोला, ताऊ जी, बोले, आसी यहाँ कोई ग्याबण खेड़ा होया करता। बोला, के कहे? कि आसी यहाँ कोई ग्याबण खेड़ा होया करता। नहीं, बोला, भाई, ग्याबण खेड़ा तो कोई रहा, ब्याणा खेड़ा तो है। बोले, आसी कई साल पहले आए थे, अब ब्याह क्या होगा भैया? तो देख लिया भाई सरपंच तू। तीसरे नंबर पे खुद विष्णु भगवान ये कहते हैं कि पिछले जन्म का मेरा और तुम्हारा कुछ संजोग रहा है, इसलिए आपके गर्भ से जन्म लिया है। क्या कहा है, क्या लिखा है? पिछले जन्म की मैं बात बताऊं। प्रसेन नाम पिता प्रजापति। शंभु मनु मनवंतर तक। ये तो दोनों रह गए बाल सती। मैं बोल्या वरदान मांग लो फिर मुक्ति ते गए नाट कती। तुम बोले एक बेटा चाहिए जिससे हो जा भारी गति। तुम बोले बेटा चाहिए जिससे हो जा भारी गति। और फिर बोले तेरे कैसा चाहिए। फिर बोले तेरे कैसा चाहिए। सजिया जून का रखवाला। अरे मोर मुकुट पीताम्बर वाला, आ पहुंचा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, बैजयंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर वाला, आ पहुंचा मुरली आला। आदरणीय सुरेश शर्मा जी, सामड़ी गांव से 100 रुपये देते, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय शमशेर जी भवेवा गांव से 100 रुपये देते, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। चौथे नंबर पे निमलैक के वचन भर लिए, मेरे जैसा पुत्र आपके गर्भ से जन्म लेगा। मैं सारी सृष्टि के ऊपर घूम लिया, लेकिन ऐसा पुरुष मेरे को नजर नहीं आया। हे माँ, इसलिए आपके गर्भ से जन्म लिया है। चौथे नंबर पर क्या कहा पंडित जी ने, क्या लिखा? और मेरे कैसा, अरे मेरे कैसा मनुष्य मिल्या ना, मेरे कैसा मनुष्य मिल्या ना। मैं दुनिया के मां हे जी फिर आया। मन्ने सोची और दे राख्या सै और बावड़ के देखण आया। तेरे गर्भ से पैदा हो प्रसेन नाम पुत्र जाया। पहले जन्म में ऐसी तिथि पिताजी के सब कहलाया। पहले जन्म में ऐसी तिथि पिताजी के सब कहलाया। उपेंद्र नाम धरया मेरा। उपेंद्र नाम धरया मेरा। बवना पड़े काट्या चाला। और मोर मुकुट पीताम्बर वाला, आ पहुंचा मुरली आला। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, बैजयंती गल में माला। मोर मुकुट पीताम्बर वाला, आ पहुंचा मुरली आला। श्री लक्ष्मी चंद्र। लक्ष्मी चंद गुरु कह्या के। बाबा लक्ष्मी चंद गुरु कह्या के। मांगे राम जमूरा सूं। तीसरी बारी जन्म लिया, पर देखण लायक लहूरा सूं। चतुर्भुजी मन रूप दिखा दिया, बिल्कुल नहीं अधूरा सूं।